Telo, Săptământa Sadmanta, păitătmea, Catholic, Sabe, Catholic păităsabe, Bogdan Bogdan Sir, Samar, Baptist Askanche Sane, Buksane, Buddhist Kurichi Chivankon, Council, Sasnachi. Nachen David, Amen. Amen. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांचा. Sarasvarto, graça, Gandhi, आणि आमचे सुकलेले बक्षिता तशी आमची पदकां बगस आणि आमकां दाळण्यान पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. नमान मरी कृपेन भरलेले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिया देवाचे आम बापियां खातीर विनातिकार आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरी कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिया देवाचे आम बापियां खातीर विनातिकार आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरी कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिया देवाचे आम बापियां खातीर विनातिकार आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. जसं आधी आता आणि सदा सर्वदा आमेन. हे गरीबवर आमचे दोळ्यांक मीठ घ्या. आमचो जेजू, आमचो समी जेजू आज आमच्या संगता आसा. तो आमची वाट पळयत आसा. तो आमच्या काळजाच्या दाराकडे रावून आमकां तो राखून आसा. तो सदांच आमचो मोग करता. ताच्या मोगांतय कसलेंच उणेपण ना. तो आमचो धनी आमकां सदांच आमच्या कष्टा वेळार आमकां सांबाळन आमकां बापा कुशीन आपोवन व्हरून बापाच्या वाटेन चलोवंक जशें ताणें चलली वाट त्याच वाटेन चलोवंक आदार आनी कृपा दिवचो आमचो मोगाचो इश्ट तो त्या जेजूक आमी नमान करया. त्या जेजूक आमी सांगया, जेजू तुवें करचो मोग हो संवसार करिना. जेजून आमकां वेंचून काडला कित्याक आमी ह्या संवसारांत मेकळे जावच्याक. हो संवसार आमचो द्वेश करता कित्याक आमी जेजूचे पाटलावदारी जावन आसा. आज जेजू आमकां सांगता हांव तुमकां उखलून धरता कित्याक तुमी म्हजे पाटलावदारी. त्या जेजूक त्या ताणें आमचो मोग करच्या जेजू आमी सांगया, जेजू आमी तुजी स्तुती करता. ह्या होंटांनी आमी तुजें नांव उसारता आनी त्या नांवांत आमकां जैत मेळटा. कसलोच कश्ट कसलेच दगदणी आमच्या मुखार आयल्यारी त्या कश्टांत त्या दगदणींत आमकां मुखार रावचो एकलोच आमचो सोमी जावन आसा. ते कश्ट येवच्या पयलें आमचो सोमी त्या कश्टांक जबाब दिवंक मुखार रावता. जेजूक आमी सांगया, जेजू तुजे असलो कोणूच ना. संवसार आमकां द्वेश केल्यारी ह्या संवसारांत आमकां कश्ट आसल्यारी ह्या कश्टा वयर जैत दिवचो तुजे तसलो दुसरो देवच ना. त्या देवाक त्या आमच्या रायाक आमच्या सडवंदाराक आमी व्हडा तळ्यान स्तुती करी. हालेलुया हालेलुया
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, Arganto का Jesus, hallelujah, hallelujah, arganto का अर्गान Jesus, सत्य arganto का देवी Jesus, अर्गान सत्य arganto का Jesus, महिमा तो उपलब्ध करते का हैं Jesus, स्तुति तो महिमा करते का हैं Jesus, महिमा तो का स्तुति अर्गान का जैसे करते हैं Jesus, वंदन का अर्गान Jesus, करते जय हैं जय स्तुति का तो जय Jesus. करते जय हैं अर्गान Hallelujah, करते hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Argani wakani aradan Jesus, sujata Jesus, kani Jesus, argani Jesus, wakani Jesus, mima Jesus. aradan sujata sujata hallelujah, hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. hallelujah, hallelujah. Hallelujah, वर्षे hallelujah, तुझे hallelujah, वर्षे hallelujah, करने का hallelujah. मकाल दे Hallelujah, मकाल hallelujah, करने का hallelujah, तैयार hallelujah. करने का Hallelujah, तुझे hallelujah, नाम वर्षे hallelujah, तुझे दादा Sarvandara. वर्षे Ye करते तुझे Jesus. नाम Halay सुधार nirasle hari सुधा ye वर्षे ekla तवड़ Baba का तुझ्या lagi हालेलुया समर्पित तुझे Jesus. अर्गान तुझे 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 संगता साम्राज्य मिळून तुझे हो वेळ करसून कृपेन संगता हांगासर भरपूर आहे का जमल्यांचे बाबणे आशीर्वादीन जेजू त्या तुझी ही संबंधित भुरगीं जेजू त्यांच्या तुझ्या कष्टांत त्यांना पायांतळ आधार उभे दे रावनासात त्यांच्या जेजू दुराशेला बसून तुझे त्यांना आधार तुझी दे स्तुती तुझ्या नरेंद्र पसत दे तुझ्या तुझ्या नावाची आशीर्वाद स्तुती ती जो तांच्या तरी तुझ्या होंटानी सबके गायतात तुझ्या जेजू त्याच्या त्या ह्या समके तुझ्या भुरग्यांक तू दुसऱ्यांना करते होते आशीर्वादित कर माझे जेजू संतान ह्या करत आम्ही भुरग्यांची हर त्याच्या एक मग कुटुंबाच्यांक तू आशीर्वादित कर जेजू आशीर्वादित त्यांचे कर सर कष्ट आशीर्वादाने तू बदल जेजू त्याच्या हालेलुया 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 मगाळ Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah, वाकडे hallelujah. वाटायला उजवाड्याच्या वाटेल काम Hallelujah, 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 sister. hallelujah, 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 sister. Makala, hallelujah. sister. There, I Jesus, sister. Some of Jesus, the time to Jesus. God, some to pass the time, but ह्या पहिल्या कणांत आम्ही मागया आमच्या कुटुंबाचेर आशीर्वाद आमचे कुटुंब जेसूच्या पायांतळ उबारया आमच्या कुटुंबातल्या हर एका सन्यांक वडिलांक तावनला ना पर्या हर एकल्याचे नाव आम्ही उसारया तांचो आम्ही एकडे उडास काडया आमचे तावन ती पयस आसात जावंक करू जावंक पर एकामेका उलोवणे ना जावंक करू ल्हान कारणा विशयान उलोवणे बंद जालां जावंक करू त्या कुटुंबाक आम्ही उबारया त्या कुटुंबात असल्या हर एकांक जेजू आशीर्वादांनी भरून दी तुझे हर एक कष्ट तो संतोषान बदलून दी हे उतार आम्ही आता 3 पावटी रिपीट करूया एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुम्ही तुमच्या सर्वेस्परा तुमच्या देवाची देवाची मात्र मात्र स्तुती स्तुती करची करची आणि तुमच्या हांव तुमच्या कणाचेर आणि उदकाचेर कणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद आशीर्वाद घालतलो करतलो आणि आणि पिडाशिडा पिडाशिडा तुमचे तुमचे तावन ताण पयस पयस करतलो करतलो Exodus एक्झोडस एक्झोडस 23:25 23:25 23:25 सर्वस्वरा तुम्ही तुमच्या सर्वेस्परा देवाची तुमच्या मात्र देवाची स्तुती मात्र मात्र स्तुती आणि स्तुती हांव करची करची तुमच्या आणि कणाचेर आणि हांव तुमच्या उदकाचेर कणाचेर आणि आशीर्वाद कणाचेर घालतलो आणि उदकाचेर उदकाचेर तुझो पिडाचेर तुमचे आशीर्वाद ताण पयस घालतलो करतलो आणि पिडाशिडा तुमचे पिडाशिडा तावन तुमचे पयस ताण पयस करतलो करतलो सर्वस्वरा तुमच्या देवाची एक्झोडस स्तुती करची आणि तुमच्या 23:25 कणाचेर आणि उदकाचेर तुम्ही आशीर्वाद घालतलो सर्वेस्परा तुमच्या आणि तुम्ही देवाची मात्र पिडाशिडा स्तुती तुमचे करची ताण पयस आणि तुमच्या हांव करतलो तुमच्या कणाचेर आणि कणाचेर आणि उदकाचेर उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिडा पिडाशिडा तुमचे ताण तुमचे पयस तावन पयस करतलो करतलो नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती Again, मरिये Maria, the Padme Virgin Mama Maria, Padme Virgin Nicolatan, Chaklar, Amen. Amen. ह्या दुसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया विंगड विंगड रीतीच्या प्रॉब्लेम्स तसच्या हरी एकल्या भावापासून आज जांक करू त्यांच्याकडे बरें काम ना कामाचे सज्ञेत ती आसात एक्झामाक तयारी करनासात एक्झाम बरोवंक मायग्रेशनाक ती तयारी करतात विजा पासून राखून आसात मेडिकला पासून ती मेडिकलाच्या रिझल्टा पासून राखून आसात समयेस्ता पासून आम्ही मागया जेजू तांकां जैत दिवचो जुजारी जावन आसा ती मुखार चलता आसतना तांचे वाटेचो तो दिवो जावन आसा ती वाट दाखोवन वरचो तो दिवो जावन आसा ती इंटरव्यू दिता आसतना ते इंटरव्यून कितें तांणी जाप दी जाय म्हणलं कळोवचो तांच्या मुखा मळांचो परजळ तो जावन आसा आज त्या जेजू कडेन मागया आमी प्रत्येक रितीन जी कोण विजाच्या प्रोसिजरा वेट करनासात
विंगड विंगड रिजनापासून आज त्यांची विजा होल्डर आसा तांचे पासून मागया. जे कोणाचे गव्हर्नमेंट अप्रुव्हलाक आनी किती राखून आसात तांचे डॉक्युमेंट्स मेळोंक नात, तांचे डॉक्युमेंट्स मिसिंग जाल्यावर तांकां हांगासर काम करूंक तांचे रिलीजाक ते राखून आसात. ह्या विंगड विंगड रिजन आसूंक पुरो, ल्हान रिजन आसूंक पुरो तांचे पासून मागया. जी कोणा कामा कडेन सॅलरी वेळार मेळना, सॅलरी मेळल्यार अर्दो सांबाळतीन दिवन आसात, टर्मिनेशन दिलां जावंक पुरो, थोड्यांक कामातून काडलां जावंक पुरो तांचे पासून ती मागया. थोडी सर्विसा पासून राखून आसात जावंक पुरो तांचे पासून मागया. सगळी गरजो सांगता घाल हे उतर आमी 3 फावटी रिपीट करया. एक्झोडस 14:14 सरस्वत तुमच्या खातीर झुजतलो, तुम्ही शांत रावा. एक्झोडस 14:14 सर्वेस्वर तुमच्या खातीर झुजतलो, तुम्ही शांत रावा. एक्झोडस 14:14 सर्वेस्वर तुमच्या खातीर झुजतलो, तुम्ही शांत रावा. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचमय माफिया विनंती त्या तिसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया. लहान भुरग्यांपासून तशेंच आमच्या कुटुंबांतल्या आमकां कळीत असल्या हर एकल्या भुरग्यांपासून आम्ही मागया. ती भुरगीं इस्कलाक वता आसतना तांचेर कसलेच अवघड घडनाशे. जेजू तांच्या दुताक धाडून तांकां राखून उरून दी. कसलीच पिडा तांकां आपटानाशे, कसलेच कश्ट तांकां येनाशे. जेजू तांकां राखून उरून दी. इस्कला वता आसतना त्या इस्कलाक जेजू आशिर्वादांनी भरून दी. थंयसर असल्या हर एका टिचर्सांक, प्रिन्सिपलांक, थंयसर काम करचे हर एकल्याक जेजू जाणवा यें तशेंच ह्या भुरग्यांक कशें चलोन उरचें म्हणली कृपा तांकां दिवन दी. ही भुरगीं शिकता आसतना जी तांकां ती मेळटा त्या वाटेर ती फ्रेंडशीप करतात, ती ते फ्रेंडशीप करची भुरगीं बरी आसूं दी. आवय बापूयचे कश्ट जाणा आसची जेजू, आवय बापूयचे कश्ट पळोवचो जेजू त्या भुरग्यांक केदिंगच सोडून घालचो ना. सदांच तो राखतलो म्हणले आमची पातयेनी, आमची ती खरी पातयेनी जेजूचेर आमी दवरया. ह्या भुरग्यांक शिकोवंक बरी जाणवाय जेजू दिवन दी म्हण मागया. आमच्या युवा जाणां आमी मागया. कसल्याच वायटान तांणी सांपडनाशे, कसल्याच डिप्रेशनाक तांणी वचनाशे. तांकां जेजू राखून उरून दी. मागया प्रत्येक तरान आज आमची भुरगीं पयस आसात जावंक पुरो, विंगड दुसऱ्या कंट्रीक शिकोवंक गेल्यान जावंक पुरो, ह्या हॉस्टेलांनी आसात जावंक पुरो, तांच्या पासून मागया. जेजू तांकां राखून उरता. तांचे शिकाप तांणी बरें करून मुखार जेजूची शुभ वार्ता तांच्या होटांनी परगट करून जेजू तांकां तयार करून दी म्हण मागया. आमच्या कुटुंबांनी देवापणे उपजोवन दी म्हण मागया. मागया आमी प्रत्येक रितीन सेमिनारींत आसच्या हर एकल्यापासून जेजूची शिकोवण ती घेत आसतना कसलेच ताळण्यान तांणी सांपडनाशे आमी मागया. मागया प्रत्येक रितीन आज कामात बरें शिकल्यांत काम तांकां मेळटे ना, त्या शिकपाच्या लेखार तांकां बरें काम मेळटे ना. ती ददस्पर जाल्यान, डिप्रेशनाक गेल्यान, सुसायड करूंक ती चिंतात. तांच्या पासून मागया. जेजू तूं तांकां राखून उर जेजू. तरकी वाट तूं तांकां दाखय जेजू. तुज्या मोगाच्या सावळेन तूं तांकां वर जेजू म्हण मागया. आनी आतां उतर 3 फावटी रिपीट करया. विजडम 7:7 हांवें मागले आनी म्हाका समजणी मेळ्ळी, हांवें विनंती विनंती केली आनी जाणवायस आत्मो म्हजेशी आयलो. विजडम 7:7 हांवें मागले आनी म्हाका समजणी मेळ्ळी, हांवें विनंती केली आनी जाणवायस आत्मो म्हजेशी आयलो. विजडम 7:7 हांवें मागले आनी म्हाका समजणी मेळ्ळी, हांवें विनंती केली आनी जाणवायस आत्मो म्हजेशी आयलो. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव
आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची देवाची माय, माय, आम्हा आम्हा पापियांका पापियांका विनंती कर, विनंती आता आणि कर. आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. ह्या कणांत आम्ही प्रत्येक रीतीन मागे आमच्या पवित्र सभेपासून आमच्या पापा लिओ 16व्यापासून त्यांच्या हरी एका योजनापासून आम्ही मागे जे कितें ती करूंक वेतात पवित्र आत्म्यान भरलेले जावन आसा. ह्या पवित्र सभा जेजूच्या भुरग्यांक तांणी राखूंक करचे हरी एक योजन सफळ जावन दी जेजूच्या नांवान मागया प्रत्येक रीतीन सर याजकांपासून कार्दिनलापासून आमच्या बिशपांपासून धर्म भयण्यापासून तर लायिकांपासून जेजू तांकां जेजू मागलेले जावन आसा. जेजू तांकां चड आनी चड जाणवायेन आनी कृपेन भरून दी. तांच्या फिरगज लोकांची ती सेवा करता आसतना जेजू तांच्या जिवितांत असले हरी एक उणेपण भरून दी म्हण मागया आम्ही प्रत्येक रीतीन त्या पवित्र सभेच्या विरोध उलोवच्या हरी एकल्या भावंडांपासून कळीत जावन या कळीत नासतना ती उलयतात तांच्या पासून आम्ही मागया तांचे मन परिवर्तन जावन तांणी जेजूचे पाटी येवं परत ही पवित्र सभा जेजून बांधलेली म्हणली समजणी तांकां येवं जेजू ताच्या दुतांक धाडून तांकां कळीत करून दी म्हणून मागया. मागया आम्ही प्रत्येक रीतीन सर मागण्या ग्रुपापासून कोयटांत असच्या हरी एका मागण्या ग्रुपापासून मागया प्रत्येक रीतीन आमच्या क्राइस्ट किंग प्रेयर ग्रुप गॉड्स लव आणि इतर मागण्या ग्रुपापासून इंडियांत असच्या हरी एका मागण्या ग्रुपापासून हे मागण्या सोलोनसच्या लिडरांपासून मागया तांच्या गरजांपासून आम्ही मागया. मार्गरेट डिसोजा तिच्या गरजांपासून मागया. ब्रदर फ्रांसिस लोबो, सिस्टर डायझी, सिस्टर जसिंता, ब्रदर लॅन्सी रेगो, ब्रदर जयप्रकाश, ब्रदर दीपक समेस्तांपासून आम्ही मागया. तांच्या मिसां वावरान जेजू तांकां संगात दिवन दी. तांचे मिसां सोलोन वता आसतना ते येवचे अडखळे कश्ट जेजूच्या पांयान तळा घालून जेजू कडेन ती उबारून त्या कश्टांचेर जैत व्हरून जेजूचे अमोलीक रगत तांच्या भोवारी तांच्या कुटुंबाक सदांच राखून व्हरून दी म्हणून मागया. आणि हे आतां उतर आमी 3 फावटी रिपीट करया. आयजाया 45 हांवूच तू तुमचे हांव तुझ्या वेतलो मुखल्यान वेतलो आणि पर्वत करतलो समतल करतलो. हांव कश्टाच्या दरांची कूड करतलो आणि लोंगराच्या आडांबले म्हणून उडयतलो. आयजाया आयजाया 45 45 हांव हांवूच तुझ्या तुझे मुखल्यान मुखल्यान वेतलो वेतलो आणि आणि पर्वत समतल करतलो. करतलो. हांव आकाशाच्या कश्टाच्या दारांची दरांची कूड कूड करतलो आणि करतलो लोंगराच्या आणि आडांबले म्हणून लोकडाच्या आडांबे उडयतलो. मोडून उडयतलो. आयजाया 45 वस्तू हांव हांव तुझे तुझ्या मुखल्यान वेतलो आणि पर्वत पर्वत समतल समतल करतलो. करतलो. हांव आकाशाच्या कश्टाच्या दारांची दरांची कूड कूड करतलो करतलो आणि लोंगराच्या आणि आडांबले लोकडाच्या मोडून आडांबे उडयतलो. मोडून उडयतलो. नान मरे कृपेन भरले समितीचे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची देवाची माय, माय, आम्हा आम्हा पापियांका पापियांका विनंती विनंती कर. कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला या अकरेच्या खंडात 7 दिसता जाल्यार आमी दिंबेर पडया. आमचो उजवो हात आमी वयर उबारया. या अकरेच्या खंडात आमी मागया विंगड पिडेन वळवळच्या आमच्या भाव भयण्यापासून कॅन्सर म्हणली पिडा त्या पिडेत वळवळच्या हर एकल्यापासून आमी मागया. ही पिडा जेजू
तांच्या कुडी ताव ना पैस कर जेजू ह्या पिढेक तू वकात दी जेजू जेजू साबार कुटुंबा हाचे वरवीं कंदीन घडल्यात जेजू ही पिढा साबार जाणांक दसते आसा जेजू जाणवाई दी जेजू ह्या पिढेक वकात दिव मागया प्रत्येक रितीन जी कोण मरणाच्या तणीर आसात तांचे पासून हॉस्पिटलांत व्हेंटिलेटर आयसीयूंत आसात तांचे पासून आमी मागया हे जिवीत आनी मरण म्हणल्यार ह्या टायमार जेजू तूं तांचो आधार जा जेजू तूं तांचो सांगात जा जेजू तूं तांचो आसरो जा जेजू हे जिवीत परत तांकां जिवंक अवकाश दी जेजू म्हूण मागया जी कोण ऍक्सिडेंटार घायेल्यान तांचे पासून रोड ऍक्सिडेंट विंगड खंयच्या कसलेच रितीच्या ऍक्सिडेंटार ती आज सांपडल्यान घायेल्यान तांचो पांय तांणी होगडयला हात तांणी होगडयला काम करूंक परत तांचे वरनी जाते ना तांची तूं बिरमत पाव जेजू मागया आमी प्रत्येक रितीन ल्हान भुरगीं जेजू हे आयसीयूंत आसात हे जिवितांत ती ल्हान भुरगीं ह्या संवसाराक आयिल्ले नेणटे बाळ जेजू ते तुज्या मुखार आमी उबारता जेजू तांकां तूं घृण कर जेजू आफोड जेजू मागया आमी आमच्या कुटुंबान जांकरो वडिलां आसात प्राय ती पावल्यात त्या प्रायवंता पासून मागया ह्या वेळार तांचो आधार कोणूच ना केवळ जेजू मात्र तांचे कडेन उलोवचो तांचो भुरगो तांचे कडेन फोन करून ते उलयते ना तांकां बेजार जाते आसा जेजू ह्या तांच्या एकसूरपणांतून तांचो सांगात जा जेजू 12 जाणां बेड्डार आसात बेड सर्ज जाल्यात कश्ट येतात जेजू तांची तूं बिरमत पाव जेजू ह्या उत्तर प्रायेच्यांक सांबाळून व्हरोंक विंगड आश्रमांनी आसात जेजू त्या आश्रमांत तांचे सेवा करची साबार सिस्टरां साबार भयण्यो साबार भाव आसात जेजू तांकां तूं कुमकेचो हात दी जेजू साबार अनाथ आश्रम आसात थंयसर ल्हान भुरगीं आसात जेजू ऑर्फनेजांत आवय बापायचो मोग तांकां मेळना जेजू तुज्या मोगांत आवय बापायचो मोग भरती जाता जेजू त्या भुरग्यांचेर तूं बिरमत पाव जेजू सर गरजो आमी जेजूचेर घालया आमच्यो प्रत्येक रितीच्यो गरजो जेजूच थंय आमी उबारया एक घडी भर मावून रावया आमच्यो कसकी गरजो हांगासर आमी घालया आता उत्तर आमी 3 फावटी रिपीट करया बारूक 4:21 तुझ्या भुरग्यानो दय घेया देवा गुणाना आणि तो तुमकां आमच्या बद्दस्तेंतली दुस्मनाच्या हातांतली सोडयतलो बारूक 4:21 म्हज्या भुरग्यानो दय घेया देवा मरा आणि तो तुमकां तुमकां आमच्या बद्दस्तेंतली दुस्मनाच्या हातांतली सोडयतलो बारूक 4:21 म्हज्या भुरग्यानो देवा गुणाना मरा आणि तो तुमकां आमच्या बद्दस्तेंतली दुस्मनाच्या हातांतली सोडयतलो नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक हालेलुया